स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो आज के स्पेशल रिपोर्ट पा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से। वीडियो शुरू करे से पहले हम आप सभी के बता दी कि अगर वीडियो पसंद आई तो वीडियो के लाइक कर देम, शेयर कर देम और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर लेम। आप सभी के बता दी कि पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त बोलबम के दूसरा गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा अइह जल ढारी करे। एकर फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना कि आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ये गाना के गौले बाड़े पवन सिंह जी और प्रियंका सिंह जी, और ये गाना के लिखले बाड़े अरुण बिहारी जी और संगीत से सजैले बाड़े छोटू रावत जी। आप सभी के बता दी कि ये गाना अभी कमिंग सून में बा और एकर रिलीज डेट और टाइम के बारे में अभी कुछ भी जानकारी नहीं मिलल। जैसे ही कुछ जानकारी मिली हम आप सभी के बता देम। हालांकि ये गाना के जब भी रिलीज कल जाई वेब म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से ही रिलीज कल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ये फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना लोग ये गाना के बहुत बेसब्री से इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो रोज ऐसा खबर सबसे पहले देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली।